मोहम्मद तुमी रहा हो महबूब न्यूज़ नेटवर्क टीवी हाजिर आयो प्रोग्राम भली कारी आज एक की शख्सियत जो आज जी एनजीओ सेक्टर में तमाम घणो रोल रहयो है तमाम घड़ो पा हु पीटीआई हैदराबाद रीजन ते कम कर रन अनीसा सदीकी साहिबा हैं हनीसा साहिब खे असां पंहिंजे प्रोग्राम में भली का चऊं था छा हनीसा साहिबा तव्हां ठीकु आहियो ख़ुशि आहियो ऐं शुक्रगुज़ार आहियां एम एन एन न्यूज़ नेटवर्क जी जंहिं अॼु हिते घुरायो ऐं कुझु असांखे बि ॻाल्हाइण जो मौक़ो मिलियो पंहिंजे व्यूअर्स ऐं लिसनर्स ताईं जेको आहे सो पैगाम पुॼाइण जो मौक़ो मिलियो प्रोग्राम जी शुरूआति तव्हांखे कीअं पिया ॾिसो ॾिसो सियासी सूरत हाल मौजूदा हुजे या तवील अरसे खां असां जेको ॾिसंदा पिया अचूं ख़ासि करे असां सिंध जी सियासत ते ॻाल्हि कंदासीं त सिंध जी सियासत काफ़ी मुश्किलु न बल्कि मुश्किल तरीन रही आहे ऐं हिते असांखे हिकिड़े ई वक़्त में मुख़्तलिफ़ पाटीज़ सां कॉम्पिटिशन रहंदो हर तारीख़ में ॾिठो वञे त सिंध जी सियासत हिकिड़ी मतिलबु ॾुखे वक़्त खां गुज़री आहे ॾुखे दौर मां गुज़री आहे ऐं हींअर पीटीआई जा रिप्रज़ेंटेटिव्स आहियूं ऐं उन हवाले सां असांखे तमामु घणा चैलेंजेस डेली बेसिस ते फेस करणा पवनि था अगरि असां सियासी हलके में ॾिसूं त ॾींहुं ॿ ॾींहं आऊं इहो ई चवंदसि त सियासी सूरत हाल टफ थींदी थी वञे केर कंहिंजी मदद करण लाइ तयारु कोन्हे सभु जेको सो मतिलबु चवंदा आहिनि हिकिड़ी तनक़ीद हिते हर उन ई कमु करण वारे माण्हू खे लैकपुलिंग जो साम्हूं आहे कंस्पायरेसीस जो साम्हूं आहे जेको कमु करे थो जेको मुआशिरे खे कुझु डिलीवर करणु चाहे थो इवन तव्हां ॾिसंदव त असांजो जेको प्राइम मिनिस्टर इमरान ख़ान साहबु उन जी ॿावीह साला जेका जिदो जहद हुई हिकिड़ी पाटी न आहे हिकिड़ी तहरीक आहे ऐं तमामु मुश्किलातुनि खां गुज़रंदे इन स्टेज ताईं पहुती आहे त हिकिड़ो सुठो सियासतदान ऐं कंहिं बि मुल्क़ जी जेका सियासी तारीख़ असां अगरि काउंट कयूं त जेके चैलेंजेस फेस करे जेके हिकिड़ी माना मुतहरक कारकुन जेके अचनि था आॾो उहेई तव्हां आवाम खे बहितर डिलीवर करे सघनि था ऐं आवामी नुमाइंदगी सही तरीक़े सां करे सघनि था आवाम जे मसाइल खे सही तरीक़े सां उजागर करे सघनि था ऐं उहे ई मुल्की सियासत में रदो बदल आणे सघनि था सिंध जी ॻाल्हि कयो पिया कहिड़े सिंध जी ॻाल्हि कयो उन सिंध जी जेके मुल्क़ जो वज़ीराज़म इमरान ख़ान बि चवे थो त असांजो सुबुह ई नाहे ॾिसो ईअं नाहे हमेशह मां उहा ई ॻाल्हि कई त हिते जेका मुख़्तलिफ़ पाटियूं आहिनि उहे हरू भरू जी तनक़ीद कनि थियूं ऐं इहो सिर्फ़ु ईअं मां न चवंदसि त इमरान ख़ान साहिबु असांजो वज़ीर अज़म आहे त उन ते तनक़ीद थी, थी रही आहे अवां ॾिसो त जॾहिं मुख़्तलिफ़ पाटिनि जा न हीअ तनक़ीद नाहे ना ही ना इमरान ख़ान साहिब पंहिंजी ब्रीफिंग में कंहिं जॻहि ते पाण चयो आहे त सिंध असांजो सुबुह नाहे काफ़ी दफ़ा ईअं थियो हूंदो पर उन जी जेको आहे सो तर्जुमानी बि आई हूंदी त असांजो इहो मक़सदु न हूंदो ॻाल्हाइण जो ॾिसो न हिते मां उहा ई ॻाल्हि कई त सिंध जी सियासत एतिरी कॉम्पलिकेटेड आहे जेकर असांजा वज़ीर अमीर कुझु ॻाल्हाइनि था स्टेटमेंट ॾियनि था त फौरी तौर ते उन खे मुख़ालिफ़ सिमत में रंगु ॾिनो थो वञे ईअं न थियणु खपे हर कंहिं हर कंहिं पॉइंट जा ॿ पहलू हूंदा आहिनि सिर्फ़ु नेगेटिविटी छो थी उजागर करे आवाम ताईं पुॼाई वञे उन शइ जी पॉज़िटिविटी अचणु खपे न साम्हूं वज़ीराज़म इमरान ख़ान साहिबु हुकूमत में अचण खां पोइ पहिरियों नारो जेको आहे उहो नए पाकिस्तान जो तव्हां सम्झो था इमरान ख़ान साहिब जी काबिना में जेके वज़ीर मुशीर आहिनि उहे पोयनि दौरनि में पोयनि हुकूमतुनि में, में मज़ा वठी चुका आहिनि जेके पहिरीं मज़ा वठी चुका आहिनि जेके पहिरीं पुराणा चहिरा आहिनि उन्हनि जे हूंदे वज़ीराज़म साहिबु नओं पाकिस्तान छा ठाहे सघंदो तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु सही आहे बट uh, आऊं इहो ई चवंदसि त इमरान ख़ान साहिब जो मंशूरु ऐं नज़रियो नौजवाननि खे आॾो आणिजो हुयो ऐं अञा बि आहे बट इहे सियासतदान मां सम इहो ई चवंदसि त हर सियासी पाटी जी ज़रूरत आहे जेके सियासी पस मंज़र मां चङी तरह वाक़िफ़ आहिनि जेके इन इलेक्शन जे uh, चूंड जे मरहलनि मां गुज़री हिते पहुता आहिनि इन्हनि सियासतदाननि जी इन्हनि माण्हुनि जी हर पाटी खे ज़रूरत हूंदी आहे असां वटि जेकॾहिं को माण्हू कंहिं असां असांजी पाटी में जेकॾहिं को सियासतदान का गुडविल खणी अचे थो त असां उनखे ॾिसो पंहिंजी पाटी मां निकाली त नथा ॾेई सघूं असांखे उन्हनि खे बि पाण सां गॾु रखिणो नया पाकिस्तान तो बाद जी गए खान साहब तो महंगाई तंट्रोल को सो पाकिस्तान जो सब खा वो अहम जो इशू है मामलो है वो बेरोजगारी है बेरोजगारी के खत्म न कर सो गए पाकिस्तान की अवो तप च या खुदा की क़ुदरत चौं त जद खान साहब की हुकूमत आई है अस करोना के फेस कर रहा सिर्फ़ु पाकिस्तान न पर पूरो मुल्क पूरी दुनिया करोना जे करे सॼी दुनिया जी महिष्य डाउन थी चुकी आहे त तव्हां इहो ॾिसो त जिते सुपर पावर कंट्रीज़ कोविड नाइंटीन जे आॾो घुटना टेकिया त पाकिस्तान किथे बीहंदो सिर्फ़ु कोविड नाइंटीन जे करे बेरोज़गारी जो रेशो वधी वियो फैक्ट्रियूं बंदि थी वियूं हर जॻह ते लॉकडाउन थी वियो माण्हुनि खे कढियो वियो बेरोज़गारी जो रेशो वधी वियो बुख बदहाली वधी वई शयुनि जा रेट्स वधी विया मार्केट हर शइ जी तव्हां ॾिसो था किथे पहुची वई आहे त इहो इन में को न असांजी पी टी आई जे हुकूमत जो को ॾोहु आहे इहा हिकिड़ी कुदरती चइजे त वबा आहे जंहिं पूरी दुनिया जे निज़ाम खे धरम बरहम करे छॾियो भला आऊं तव्हां हिकु भेरो ॿीहर पुछां थो अनीसा छो त तव्हां पीटीआई खे ई रिप्रेज़ेंट करियो पिया था छा इहो जेको खानसा नारो हुयो नए पाकिस्तान जो इहो कॾहिं तकनी रहंदो इनशा ताला अला ताला खां दुआ आहे त हिन साल असां हिन कोविड नाइंटीन मां ॿाहिरि निकिरी अचूं त तमामु घणा मनसूबा आहिनि हुकूमत पाकिस्तान वटि जेका नौजवाननि जे लाइ आहिनि तव्हां ॾिसो था नौजवान प्रोग्राम अनाउंस थी चुको आहे अहसासु प्रोग्राम ख़ातीन जे लाइ काफ़ी सारा असां वटि प्रोजेक्ट्स आहिनि जिन ते असां कमु कंदासीं ऐं सिंध जे अंदरि कोशिशि कंदासीं उन्हनि खे इंट्रोड्यूस करायूं बेरोज़गा नौजवान तबिको <laughs> जेको बेरोज़गारी खां डिस्पॉइंट थियो आहे मायूस थियो आहे <laughs> फ्रस्ट्रेशन जो शिकारु आहे असांजी कोशिशि इहा रहंदी त उन्हनि नौजवाननि खे जेको आहे सो so, वधीक इम्पावर करण जे लाइ उन्हनि जे लाइ जॉब्स अनाउंस कयूं वञनि त इनशा विदइन कपल ऑफ मंथ्स तव्हां ॾिसंदव त काफ़ी अहिड़ा सारा मनसूबा असां सिंध में बि इंट्रोड्यूस कराईंदासीं हेल्थ कार्ड्स आहिनि इनशा ताला जेको तब्दीली जो नारो आहे उहो तकमील न रवां दवा आहे ऐं ज़रूरु तकमील ताईं पहुचंदो अहीम औरत आहे औरतुनि जे हवाले सां कानून त ठहंदा आहिनि पर कानूननि ते इम्प्लीमेंट नथो थींदे नज़र अचे छो वफ़ाक़ एतिरो बेवस छो आहे त वफ़ाक़ ई कमु आहे न इम्प्लीमेंट कराइणु इन लाइ मां इहो चवंदसि त इहा ॻाल्हि तव्हांजी बिल्कुलु सही आहे बट बदकिस्मती सां असां वटि असेम्बलीनि में अहिड़ा माण्हू वेठा आहिनि जेके या त सही तरीक़े सां अवाम जे मसइलनि जी नुमाइंदगी नथा पिया करे सघनि स्पेशली औरतुनि जी अगरि असां ॻाल्हि कयूं त असां वटि पार्लियामेंट में उहे औरतूं अचनि जेके ग्राउंड ते कमु करे रहियूं आहिनि ग्राउंड जी सियासत करे रहियूं आहिनि सोशली माण्हुनि खे माण्हुनि जा मसइला हाइलाइट करे रहियूं आहिनि हाणे ऐं पंहिंजे बिहाफ़ ते मां का पार्लियामेंटेरियन न आहियां बट कोशिशि इहा कंदी आहियां त समाजी तौर ते या सियासी तौर ते जेके औरतूं जेके ख़्वातीन मूं वटि पंहिंजा मसइला खणी अचनि थियूं मां उन्हनि खे पंहिंजे बिहाफ़ ते पंहिंजी टीम जी मदद सां उन्हनि खे मां हलु करायां बट इहो कमु पार्लियामेंट में वेठल असांजे औरतुनि एम एन ए एम पी एस जो आहे जिन जे लाइ ऐं हिन प्लेटफॉर्म तां इहो मैसेज ज़रूरु ॾींदसि तव्हां महिरबानी करे औरतुनि जे मसाइल खे उजागर करण लाइ ग्राउंड लेवल ते अची कमु करियो अनीसा साहिबा तव्हां ॾाढी सुठी ॻाल्हि कई बेशक तव्हां पार्लियामेंट्रियन न आहियो पर तव्हां उन पार्लियामानी पाटी खे तव्हां लीड कयो पिया पार्लियामानी पाटी खे तव्हां रिप्रेज़ेंट करियो पिया जॾहिं पार्लियामेंट्रियन कुझु नथा करे सघनि त ज़ाहिरीत माण्हू तव्हांखे चवंदा तव्हांखे कुझु करिणो पवंदो तव्हां ई हुनजी आवाज़ु अॻियां पहुचाईंदव मां उहा ई ॻाल्हि कई त पार्लियामेंटेरियन न हुजण जे बावजूद बि अलहदला असां उहो कमु कयूं पिया आवाम खे डिलीवर कयूं पिया जेका पार्लियामेंटेरियन्स पार्लियामेंट में वेही नथा करे सघनि मां इहो ई मैसेज पार्लियामेंटेरियन्स खे ॾियां थी त जहिड़े तरीक़े सां हिकिड़ो आम आवाम आवामी मसलनि जी नुमाइंदगी करे रहियो आहे हिकिड़ी आम औरत औरतुनि जे हक़ूक़ खे उजागर करण लाइ ग्राउंड ते वर्क करे रही आहे अव्हां बि इहा ज़िमेदारी आहे त अव्हां अचो ऐं तव्हांजे हथ में उहे पावर्स आहिनि त عوام आवाम खे डिलीवर करे सघो था बदकिस्मती इहा आहे त अञा ताईं औरतुनि जा जेके हक़ूक़ आहिनि चाइल्ड राइट्स जेके आहिनि उन्हनि जे लाइ हर साल असैम्बलीनि में बि बिल्स त अचनि था पर उन्हनि खे उन्हनि बिल्स ते को इम्प्लीमेंटेशन नथो कयो वञे इन करे इहो तमामु ज़रूरी आहे त हक़ूमती नुमाइंदा संजीदगी सां इन्हनि मसइलनि ते ग़ौर कनि सिंध हुकूमत जी कारकर्दगी खे कीअं पिया ॾिसो ऐं सॼी सिंध समेत हैदराबाद खे छा मिलियो बींग अ सिटीज़न आऊं जेकॾहिं ॾिसां त सिंध हुकूमत सिंध जो सवाइ बेड़ो ॿोहण जे कुझु बि न कयो आहे इंटीरियर में वेंदा आहियूं न रोड रस्ता न हेल्थ जो निज़ाम सही आहे न अ वटि जेको सो स्कूल जो निज़ाम सही आहे स्कूलनि में वञूं था ढोर ढगा हेल्थ जेका हाणे इहो बि शुकुरु आहे एन आई सी वी डी जी ब्रांचिस जेका ओपन थियूं आहिनि उन सां काफ़ी तौर ते इहो हिकिड़ो क्रेडिट सिंध हुकूमत ते वञे थो सिविल हॉस्पिटल जी कारकर्दगी काफ़ी तौर ते बहितरु थी आहे मां उहा ई ॻाल्हि कई त असां तनक़ीद ज़रूरु कंदासीं बट तनक़ीद बरा इस्लाह करणु खपे असां वटि हींअर बि एजुकेशन सिस्टम टोटली धरम भरम आहे सिंध जेके गवर्मेंट सेक्टर आहे त इन्हनि शयुनि खे सही करिणो आहे ड्रेनेज जो सिस्टम सैनिटेशन रोड रस्ता जेका एम पी एस एम एन एस सिंध जा असैम्बलिनि में वेठा आहिनि جن खे फंडिंग अचे थी खुदारा उहे आवाम जो सोचनि उहे पंहिंजे इलाइक़े रोड रस्तनि स्कूलनि हेल्थ जे, जे निज़ाम ते सोचनि त असांजो सिंध तमामु घणो ख़ुशहाल थी सघे थो सिंध हिकिड़ो रिसोर्सिस मालामाल आहे जेतिरो सिंध सूबो ख़ुशहाल आहे पाकिस्तान जो को ॿियो सूबो न आहे बट सिंध मां रिसोर्सिस वञनि था ऐं ॿाहिरि उन्हनि खे उन्हनि खे जेका आहे उन्हनि ते कब्ज़ो कयो थो वञे पर सिंध जी आवाम उहा ई बेयारो मददगारु छो इंतिज़ामिया जे तरफ़ां त का डिलीवरेंस नाहे अलबताऊं इहो ज़रूरु चवंदसि त समाजी जेका जीअं एन जी ओस आहिनि सोशल वर्कर्स आहिनि उहे कमु करे आवाम जे मसइलनि खे बि हल करे रहिया आहिनि में बहितरी आणण ॾींहुं राति कोशिशि बि करे रहिया आहिनि बट इंतिज़ामिया जीअं त हींअर तव्हां इहो ॾिसो त लोकल बॉडीज़ जेका थियण वारा आहिनि मुल्क में अनक़रीब इनशा हिन ई साल त जेका जेका असांजा पहिरीं काउंसलर ऐं चेयरमैन हुया उन्हनि छा कयो उन्हनि कुझु डिलीवर न कयो आहे उन्हनि सिर्फ़ु फ़ंड्स थार्य। खाई करे ऐं आवाम ताईं कुझु पुॼायो त इहो केतिरनि ई सालनि खां वठी हलंदो पियो अचे हींअर असांजी इहा ई अपील आहे आऊं हिन एम एन एन न्यूज़ वैब जे प्लेटफॉर्म तां इहो मैसेज ज़रूरु ॾींदसि हुकूमत पाकिस्तान खे ऐं तमामु इदारनि खे त महिरबानी करे लोकल बॉडी इलेक्शन में ग्राउंड सत जा वर्कर्स खणी अचो उन्हनि खे तव्हां काउंसलर्स जूं सीटूं ॾियो टिकट्स ॾियो उन्हनि खे तव्हां वेहण जो हक़ु ॾियो उहे अवाम जे मसलनि खे हल कनि ऐं अवाम खे पीडीएम खे कीअं पिया ॾिसो पीडीएम में शामिलु जेके ॿारहं जमायतूं आहिनि छा उन्हनि में एतिरी स्ट्रेंथ क़ाबिलियत आहे त इमरान ख़ान हुकूमत जो तख़्तो हूंदो करे सघनि या हू जेको मिशन खणी आया आहिनि हुनमें हू कामयाबु थी सघंदा पीटीआई हिकिड़ी हींअर मज़बूत जमात आहे उहो मां उहा ई ॻाल्हि की ॿावीहनि सालनि जी तहरीक आहे इमरान ख़ान साहिब जी उन खे आई जेका पीडीए में जहिड़ियूं ॾह पार्टियूं बि अचनि त टोड़े नथियूं सघनि अनीसा साहिब हिकु आम ख़्यालु आहे त हुकूमतूं आशीर्वाद सां ईंदियूं आहिनि ऐं एम्पायर जे आङर खणण सां एम्पायर जे इशारे करण सां हू घर भेड़ियूं बि थी वेंदियूं आहिनि छा इमरान हुकूमत बि कंहिं आशीर्वाद ते आई आहे ऐं एम्पायर जे इशारे जो इंतिज़ारु करे रही आहे मां इहो ई चवंदसि त इमरान ख़ान साहिबु ऐं पी टी आई जे हुकूमत जे मथां अलाह जो आशीर्वाद आहे उन दुआ उन जी रहमत आहे बाक़ी जेका र्यूमर्स आहिनि उहे र्युमर्स आहिनि सिर्फ़ु असां उन्हनि खे र्यूमर ई चई सघूं था जी राय आहे बाक़ी अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे त एम्पायर इशारो कंदो त माण्हू जेको आहे सो एम एन ए एम पी एस इस्तीफ़ा ॾींदा इन्हनि ॻाल्हियुनि में कंहिं क़िस्म जी का सदाकत कान्हे हुजे हा त हेसि ताईं मंज़रयाम ते अची चुको आहे अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे इमरान ख़ान साहबु हमेशह हिकिड़ी ॻाल्हि चई आहे त इरादे जिन खे पुख़्ता हो नज़र जिन की ख़ुदा पए हो त तुम ख़ैज़ मौजो से उहो घबराया न करते इन अलाह ने इंसान खे हथ में हमेशह नियत और कोशिशि रखी आहे कामयाबी देने वारी ज़ाति मेरे अलाह की हीअ त अल्लाह जी ऐं अली सांई जो हथु आहे हुनजे मथां जॾहिं अहिड़ी ॻाल्हि न आहे त पोइ इमरान ख़ान साहबु पोयनि हुकूमतुनि लाइ आशीर्वाद वठी अचण छो चवंदो रहियो आहे छो जो पीपुल्स पार्टी ॾिसो पी टी आई खे हींअर ॿियो साल हले पियो ठीकु आहे हुकूमत खे पीपुल्स पार्टी केतिरनि ॾिहाइन खां मुल्क ते हुकूमत कंदी पई अचे नून लीग केतिरनि ॾिहाइनि खां मुल्क ते हुकूमत कंदी पई अचे बट उन्हनि आवाम खे डिलीवर छा पहिरी इहो बि त सुवालु पुछे न छा आवाम खे डिलीवर कयो आहे हिन सिंध में असां जेको सतरि सालनि खां वठी छा हालात आहिनि तव्हां पाण ॾिसी सघो पिया अनीसा साहिब ॿ साल जो अर्सो घटि न आहे हुकूमत आहे तव्हांखे घणो कुझु डिलीवर करे ॾेई सघी पई ॿ सालनि में त तव्हां इहो ॾिसो न साल त हिन कोरोना जे नज़र थी वियो कोविड नाइंटीन जे नज़र थी वियो इमरान ख़ान साहब वटि जादू जी का छड़ी कान्हे त अचण साण जेको आहे कर्ज़ा जेके शयूं में आ, वाइप आउट करे छॾींदो हुन जो जेको मेन फोकस हुयो पहिरीं हुन एतसाब कयो हुन इवन पंहिंजी पाटी जा बि करप्ट माण्हू जेको आहे हुन पॉइंट आउट कया आहिनि ऐं हुन जो कंहिं बि ग़लति माण्हू जे मथां हथु न आहे न रुॻो रिप्रेज़ेंटेटिव पीची आहे बल्कि हिकु आम शरी बि हिकिड़ो तव्हांखां सवाल कयां थो त हुकूमत ई मुदो पूरो करे थी या नथी करे उहा अलॻि ॻाल्हि आहे माउ जी ॻाल्हि आहे छा तव्हां مستقبل में अचण वारनि टाइमनि में तव्हां बिलावल भुटो ज़रदारी खे या मरियम नवाज़ खे मुल्क जो वज़ीराज़म ॾिसो पिया मां सिर्फ़ इमरान ख़ान کے وزیراعظم वज़ीराज़म تھی थी جو یا ہیر پاکستان पाकिस्तान عوام आवाम जी ख़ुशिनसीबी आहे जो उन्हनि खे हिकिड़ो सचो ईमानदार ऐं ऑनेस्ट लीडर मिलियो आहे जेको सिर्फ़ आवाम जी फलाह बहबूद लाइ सोचे थो करप्शन फ्री पाकिस्तान लाइ सोचे त मां इमरान ख़ान साहिब खे वज़ीराज़म ॾिसां हैदराबाद में नई तारीख़ ते थींदड़ पीटीएम जो जलसो सम्झो त कामयाबु थींदो ॾिसो जलसा भले कामयाबु थियनि जलसनि जी कामयाबी जो हुकूमत डहण या ठहण सां कुझु तालुक़ न हूंदो आहे ईअं त अगरि असां ॻाल्हि कयूं त ता पाकिस्तान तरीक़े इंसाफ़ जा जलसा अॼु ॾींहं ताईं तारीख़ में कामियाबु तरीन जलसा थी गुज़रिया आहिनि लॉकडाउन इस्लामाबाद राईवंड मार्च लाहौर ऐं योम तासीज़ जेका बि जलसा ख़ान साहिबु कया उहे उन्हनि सभिनि शयुनि जा रिकार्ड्स फोड़िया त जलसो भली सौ दफ़ा कामयाबु कनि इन सां इहो फ़र्क़ु नथो पए त हीअ हुकूमत खे लोढे सघनि था अनीसा साहिब हुकूमत में अचण खां अॻु वज़ीराज़म इमरान ख़ान साहिबु सिंध जे कम्परसन सां मुलाक़ातूं कयूं छा हींअर बि को अहिड़ो इरादो रखनि था जेके अचण वारियूं इलेक्शनूं आहिनि बी डी इलेक्शन आहे या जनरल इलेक्शन उन में को कम्परसन सां को इलाही थी सघे थो जी बिल्कुलु जीअं ॿ हज़ार अरिड़हं जी इलेक्शन में ॾिसो त जी डी ए सां इतिहादु थियो ऐं टिकिट्स जी डी ए वारनि खे ॾिनियूं वयूं हींअर जी डी ए सां अलाइंस एम क्यू एम सां अलाइंस आहे इहे तमामु जमातूं हिकिड़े ई प्लेटफॉर्म ते इमरान ख़ान साहिब सां ॿधलु आहिनि ऐं त लोकल बॉडी इलेक्शन में बि इन्हनि सां अलाइंस सा सा कयो वञे इन्हनि खे ऑन बोर्ड रखियो वञे अलमिला माशाला हैदराबाद जे अंदरि सोशल मीडिया ऐं वेब चैनल्स ऐं मीडिया जेको कमु करे रही आहे उनखे ख़िराज तहसीन पेश कयां थी महबूब न्यूज़ नेटवर्क खे ट्रिब्यूट बि पेश कयां थी उन्हनि जी उन्हनि जी कामियाबी लाइ दुआ बि कयां थी त ता अलाह ताला अव्हांखे मज़ीद कामयाबियूं अता फ़र्माए असीं हर फॉरम ते अवां मीडिया भाइरनि सां गॾु आहियूं ऐं अ मीडिया जा नुमाइंदा ई आहियो जेका असांजो आवाज़ु ऐं आम आवाम जो हैदराबाद जी आवाम जो, जो आवाज़ु मथे आला इदारनि ताईं पुॼायो था अलाह अवां जो हामी उनासिर हुजे वॾी महिरबानी अनीसा साहिबा फ़िलहालु एतिरो ई नाज़ीन अॼु जी शख़्सियत अनीसा सिद्दीकी साहिबा पंहिंजी मसरूफ़तनि मां टाइम कढियो असांखे टाइम ॾिनई भली जी सभु टीम सां गॾु मोहम्मद अली रिंद अनीसा साहिबा जो थो आहे हू टाइम कढी आहियूं फ़िलहालु हिन प्रोग्राम एत में एतिरो ई प्रोग्राम भली में हिकु ॿी शख़्सियत सां गॾु वरी हाज़िर थींदासीं ते ॾिसंदा रहो महबूब न्यूज़ नेटवर्क टीवी इजाज़त ॾींदा मोहम्मद अली रिंद खे अलाभाई